जी हाँ बहनों और भाइयों, ये है मीर मोहम्मद लाखो उर्फ कमदार नब्बू। बहुत सारे सिंधी और उर्दू ड्रामों में काम किया है इन्होंने। आज ये ज़ीरा प्लस का कमर्शियल कर रहे हैं। आइए देखते हैं ये क्या बोल रहे हैं। क्यों? पर दोस्तो, हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधाए छॾियां तव्हांखे त ही सभु चांह धोरी। सच पुछो त चाह पियो त ज़ीरो प्लस चाह पियो यार। ओह, ये क्या बोल दिया? जीरा प्लस बिस्किट है भाई, चाय नहीं। बिस्किट बोलो, बिस्किट। ज़ीरो प्लस, ज़ीरा प्लस, ज़ीरा। जीरा, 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 हाँ, जीरा। ओके ना, सॉरी, हाँ। काला जीरा, काला जीरा। हाँ, जीरा, जीरा। काला जीरा, वाइट वाइट जीरा नहीं, काला जीरा। दोस्तो। वेट वेट, पर हर चांहि अधूरी ज़ीरा प्लस खां सवाइ। यार, चांहि त ॿियूं सभु अधूरियूं अथव, मज़ो न आयो चांहि में। चांहि जे पियो त उहा पियो जीरा प्लस। अबे, जीरा नहीं, जीरा बोलो, जीरा। ब्लेड तो फिल्म का नाम था। जीरा बोलो, जीरा। कहिड़ी? जीरा न, ज़ीरा। जीरा, जीरा कहिड़ी यार? ज़ीरा, ज़ीरा। जीरा। जीरा प्लस खां सिवा। जीरा सवेरे ज़ीरो तो थे। अच्छा। हा, ज़ीरो न, ज़ीरा। शेख वलीला बेटा। दोस्तो, हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधाए छॾियांव। मुंहिंजो चवण जे कयो त ही चांहि सॼी अधूरी अथव। चांहि पियो त ज़ीरा प्लस आहे, मज़ो त ॾुक सां ई अखियूं ॻाढ़ियूं। ओह, ये क्या बोल दिया? अरे, चाय पीने से आंखें लाल नहीं होती। ये चाय है या भंग है? हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायांव थो, माफ़ कजो दोस्तो, ॻाल्हि ॿुधायांव। हमरा हिकिड़ो असांजो सिंधी हो अमेरिका। उते अमेरिका रे पुछो हुन खां त बाप देख वर सिंध जी, माना सिंध में हींअर माण्हू सुधरी आहे? चयां बिल्कुलु सुधरी। चांहि पीअंदा? चयां चांहि असांजे मुल्क में ॾींदे ज़बरदस्त। चए पोइ हुन मां बिस्कुट मोड़े वञा खाईंदा आहिनि? चए ज़ीरा प्लस बिस्कुट अॼु ताईं भेड़ी मोड़े खाईंदा आहिनि। वाह वाह! ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। अगर आपको हमारी ये वीडियो क्लिप पसंद आई है तो बराए मेहरबानी हमारा ये यूट्यूब चैनल सौरभ सुमरो सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और कमेंट्स भी दें और हाँ, बेल आइकन का बटन ज़रूर दबाइएगा।